बैठ। बैठा। वैसे चेला, हमन कुकुर ला का कुदात रहे? वाह, साले पूरा कांड हो गे, तोला अभी पता नहीं चले का कुदात रहे? हैं? कैसे? अरे साला मैं डागली मोर माँ रोटी बना टांगे रहे, तेला कुकुर खा दिस। अबे ओला त मैं खा के भाग गे बे। देख गुरु, ते भूखे चालू मत कर रात रात के। कैसे? अरे साला पिक्चर देखे नहीं हे? का पिक्चर? कुकुर के जुड़ा खाथे त भोंकथे। हाँ। हैं? अबे साले बुधारू, तइहा के बात ला बइहा ले गे, ते कौन से सन में जीथस बे? 1947 के बात नहीं हे, 2019 के बात हे। अउ एमा ना आदमी भी ला काट के खा देथे ना, तो कुछ नहीं होय बेटा, समझे? हाँ? हाँ। आदमी मार खा देथे? हाँ। अरे देख साले, रात बेरा तो कुछ होई ना, तो मोर दौड़त दौड़त मत आबे। अबे कैसे बात करथस बे तैं? अबे कोटवार, कहाँ जात हस लोटा धर के? इज्जत से नाम लेकर बच्चे, तू मुझे जानता नहीं रे। का नाम हे तोर? मैं रोज उठ के जाथा तरिया के पार, एकर ले मोर नाम हे पीके कोटवार। त तहूँ सुन, हमर ले मुसवा लुक नहीं सके अउ तोर सच्चाई छुप नहीं सके। पीके। पोकर्री। केके। कोटवार। एकर नाम हे पोकर्री कोटवार। बे, तुमन कैसे जान डरा? अबे, हमन पांचवी में पांच बार फेल होके ग्रेजुएट करे हन। ग्रेजुएट। हाँ, वही, ओसने कथे तिसने, ग्रेजुएट। ग्रेजुएट? हाँ, ओसने ग्रेजुएट। अरे ग्रेजुएट। हाँ, ओसने ग्रेजुएट। अरे, जितना टाइम देखथा, चेचका, मेचका, कुकुर, बिलाई, एमन ला साला पकड़त मारत किंदरत रहथा। अबे, तुमन जीवन जीने के लिए, परिवार पोसने के लिए कुछ काम धंधा करे करा, समझे? अरे पोकर्री कोटवार, आज साले हमर गुरु नहीं जानत। हमर गुरु के अंदर टैलेंट भरे। दादा रे। साले, टैलेंट नहीं कहबे, टैलेंट कथे, यानी दिमाग, दिमाग। दिमाग। ओई, ओई। दिमाग गुरु। चल निकल। चल निकल, चल निकल। आजकल के लइका मन ला शिक्षा देना बेकार हे। सुनेच नहीं बड़े मन के साले मन। बात तो सही कहिस यार, वो साले पोकर्री कोटवार हा। हमन ला लगथे कुछ अच्छा काम करे बर लागही, जेमा हमर नाम भी रोशन होय अउ हमन ला पैसा भी मिले। का कथस? सिरतोन तो कहत हते हाँ गुरु। कुछ सोच रे चेला, कुछ सोच, पैसा कमाना हे। ये दुनिया में सक्सेस होय बर दू ठा काम दिखत हे गुरु। कौन कौन से? एक तो ये नाचा गम्मत के नाम म का कथे, पैसा वसूली करेन गाँव गली गली। दूसरा काम हे, लेकिन तोर करे सकबे नहीं सकत, मोर डाउट जात हे। अबे, इतना दिन ले साथ में करत आए, एला कौन से नहीं मार नहीं सकबो भाई, बता। कर डरबे ना? पक्का? पक्का। वो चांपा रेलवे स्टेशन हे ना? हाँ। वो बाहर में ना? कटोरा धर के ना? हाँ, हाँ। अरे भीख मांगना हे। हे! ठीक, वो काम मैं नहीं कर सकता। त गाँव गाँव जाबो, पैसा मांगबो। अउ गम्मत के नाम बुद्धू बना के सब पैसा लूट के रफू चक्कर हो जाबो। ठीक कहा। त करबो ना? हाँ, वही काम में ज्यादा पैसा हे। चल, खोजी ना आदमी। चल, चल, चलते हैं। का हो गे रे? का हो गे तोला बे? ए, का हो गे रे? हैं? का हो गे? कुछ नहीं ना, अलकरहा हो गया था। कैसे अलकर? अरे, 2 साल पहले ना, वो जसगन पार्टी में माता सेवा में ना, पैरी पहन कर छमक छमक बहुत नाचता था। हाँ। इसीलिए ना, समय समय ना, जब ना गाना सुनता हूँ ना माता का, तो माता उमड़ आता है। चलो, चल, छोड़ भाई, चल, चल। साले मोला भुंदू बनात हस। देखत हूँ तो, चल। अबे का हो गे तोला बे? अबे साले, इतनी आदमी आदमी कोनो नहीं हे, कोन ला ऐसे हाथ हाथ जोड़ जोड़ के जात हे? अबे तोला पता नहीं, मैं कुछ दिन पहले विधायक रहे बे। जैसे तोला ना वो जस गीत वाला, नाचा गम्मत वाला ये आथे, दौरा आथे ना, ओसने महू ला बे विधायक वाला दौरा आथे भाई। हैं? साले तैं अपन आप ल होशियार समझत रहे, हैं? हमन तोला बुद्धू नहीं बना सकन। चल बे, चंदा मांगना हे। का हो गे रे? लेहे ला आए हन गा। महू देहे ला आए हन गा। हमू लेहे ला आए हन गा। महू देहे आए हन गा। लेहे ला आए हन का सता? अरे का लेहे ला आए हन बताबे? चंदा। साले हो, मोर बेटी ले आए हन। तुम्हर खेल नहीं हे, माँ कसम। नहीं, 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 वो वाला बात नहीं। ये वाला बात नहीं। तो बेटी चंदन नहीं, ये वाला चंदा मांगे आए हैं। ओह, this is very, very sorry यार। हाँ, होथे, होथे। मुझे का चीज के चंदा ले आए हो तुम? देख, देख। सरपंच ह तो गांव मेला ठेला लगात नहीं, नहीं लगात। मतात नहीं। ई सब के ठेका हमी मन दुनों के ले हन। त जिया रानी लानबो ए साल चंदा मा। त दे दे त चंदा तो लानतेन। जिया रानी, जिया रानी, जिया रानी तो डोकरी हो गे का दो? हैं? डोकरी हो गई? डोकरी हो गई? साले ला पता ही नहीं हमन। चंदा रानी चंदा रानी लानबो का? चंदा रानी ले देखे नहीं, लेकिन लहा तो देख ला। अरे झमाझम कार्यक्रम, एक नंबर ना। एक नंबर कार्यक्रम करथे भाई, हम जानत हो। हाँ। ले आनबो। लेवो तो मैं पहुंचात। हाँ, पहुंचबे, फुल व्यवस्था के साथ पहुंचबे। 10 बजे आबे। 10 बजे आबे। बोरी सोरी, पानी बॉटल वॉटल धर लेबे। 10 बज के करेक्ट 0 मिनट होना चाहिए। बज गए हो। बाहर निकलते हैं, आबे। हाँ, ठीक है, ले आओ। हे भगवान, उठा के ले जाओ भगवान। पाँव पड़त हँव बबा। जय बेटा, खुश रह बेटा हो। एक ठा काम रहिस गा तोर से। हाँ। का काम रहिस बेटा हो? गांव में ना एक ठा प्रोग्राम जमात हन। अब प्रोग्राम में ना, हाँ, चंदा रानी बुलाए हन। चंदा रानी? हाँ। चंदा रानी, यह है लंबा बाल। हिरनी जैसे चाल। ओकर मृगनैनी से आँखी। हाँ। ओकर हाथी चुंदी। अरे, गजब। ओला बुलाए हन। वाह, वाह बेटा, मस्त काम करत, मस्त। मैं जरूर देखाहूँ बेटा, जरूर। हाँ, बाबा। देखा भाई, बाबा, हाँ, हाँ। तो चंदा दे ना गा। चंदा दे। भाई के तो फ्री में देखा, देख रहा था। हाँ, देख बाबा, देखिया के तेबे तो चंदा दे लागी। हाँ। देहे लागी। देहे लागी। ले और भाई वो डर। मुंधियारी रात के आबे। जरूर, हाँ। अब पहाती बिहने में 10 बजे। हाँ बेटा, हो जाओ। जा। गोला खा ले। हाँ, हाँ। बता के, बता के। बिकट आदमी फंसाएन। बहुत। बहुत पैसा हो गए। बहुत पैसा बे, देख पाहिर छू। अब अतना पैसा कहाँ करो ले बता? अतना पैसा ला रफू चक्कर। तड़ी पार। तड़ी पार। भाग जाओ। जल्दी जाऊँ, सब जो मन जल्दी से कहाँ, पता नहीं चलत हे। जल्दी जहाँ, जगह प्रोग्राम हे बाबा, आगू में बैठे हैं, तब तो बड़े देख पाऊँ। हाँ, जा जल्दी। नहीं आए का? नहीं आए, जाओ, यार, बैठ, बैठ, बैठ। अरे डोकरा, रात के का करत हस गा? अरे बेटा, वो गम्मत ही का तिल देखत हो रे। गम्मत? अरे डोकरा, गाँव में कोई गम्मत आने वाला नहीं है, कौन तोला ठग दिस हे? जा घर जा। का? घर जा रात के। मोर करा टूरा मन ठग के पैसा लिस हे। नमस्कार संगवारी हो, मैं फेर आके अपने बीच में। हव। एला वैसे वीडियो ला अपन दिल मत लहाए, आप मन के मनोरंजन बनाए हन। हव। और हमारे चैनल जरूर सब्सक्राइब करिहा। सब्सक्राइब करिहा। और लाइक करिहा हमारे वीडियो ला। शेयर करिहा। और ज्यादा से ज्यादा शेयर करिहा। कमेंट करिहा। आप मन शेयर नहीं करे करा तो शेयर करिहा, एक अच्छा सा छोटा सा जरूर कमेंट करिहा। हव, आग की तरह। घंटा ला।